पहले गणेश जी के पूजा काहे पंडित जी लोग करावता काहे गणेश जी तो कोनो सुंदर नहीं की वीआईपी नहीं की तब प्रथम पूजा कराओ के कारण का बा इहो जग बोलो महादेव के लेकिन पूजा बोलो गणेश जी के काहे यही से बुझाला कि सनातन धर्म के खूबी का बा सनातन धर्म के मतलब कि गणेश जी के पूजा कर हमने के बता रहल बानी कि हमने के जात पात छोट बड़ भेद भाव ऊंच नीच सावर गोर परियार कमजोर ऐसे कोनो मतलब नहीं है हमने के चरित्र के पूजा करो तनी चित्र के पूजा नहीं करो ऐसे गांव में के कोनो जाति धर्म के बा निमन विचार अच्छा व्यवहार निमन संस्कार बा व्यक्ति के जयकार बोले के चाहे चरित्र के पूजा करी चित्र के ना और जेकर चरित्र बढ़िया हो जाला ओकरे चित्र के पूजा कइल जाला देश के प्रथम राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद जात के कायस्थ परिवार लाला जी आज मूर्ति हर जिला में राजेंद्र बाबू के बा आ वही थाना के वही गांव के रहे वाला नटवर लालू हो जात के लाला जी उनकर मूर्ति कहीं बा वही जात के मूर्ति देखी हर जिला में बा आ वही जात के मूर्ति कोनो जिला में लेके काहे चरित्र बढ़िया ना होई तो चित्र के पूजा ना होई गणेश जी के पूजा करे के कारण जानता नहीं अच्छा बर बाबा गणेश जी भगवान शिव जी के बेटा रहे गणेश जी शिव जी के लड़का रहे और परशुराम बाबा शिव जी के चेला रहे एक बार परशुराम जी चल जाए तो कैलाश पर्वत पर अपना गुरु जी से भेंट करे गणेश भगवान रास्ता में मिले कहले कि बाबा आंख लाल कहले बनी फेरसा चमकाओ तनी के ने कहले परशुराम जी को हटबा कि ना कहले जो हटे डोटे वाला है कि हटे वाला बाबा जी तो अझुरा जाता रे गणेश जी से अझुरा जाता रे अब गणेश जी कहले हमरे बाप के चेला हमरे सरंगबाजी आ शिव जी परसवा देले रहे तो कहले कि परशुराम जी ई जेकरा पर चला देबो उ आदमी मरी ना लेकिन अंग के भंग हो जाए वाह गणेश जी से लड़ जाता रे गणेश जी अपना सूढ़िया में लपेटल आ तीनों लोग 14 भुवन घुमा के आ ले जाके क्षीर सागर में रख देले अब तो परशुराम जी के बड़ा दुख लगल कि हाँ लड़का हमरे के टावर झुलुआ दिखा देलो फारसा तो फेंक देता रे बाबा जी गणेश जी तो कहता कि फारसा आ रहल बा आए फारसा पर हमरा पिता के प्रदान बा अगर हमरा के अंग भंग ना करी तो हमरा पिता के मर्यादा ना रही तो देखले जे फारसा आवता तो गणेश जी अपना दांत से मरले तो फारसा के मुंह घूम गई लेकिन गणेश जी के को दांत टूट गई अपना बाबूजी के मर्यादा रखे खातिर गणेश जी अपन दांत तुरवा ले आए बार के लड़का लो अपना बापे के पटक के दांत तोड़ देता कहां से लोग के पूजा हो को गणेश जी अपना बाबूजी के इज्जत करती अपन दांत तुरवा ले आए बार के लड़का लो पटक के अपना बापे के दांत तोड़ देता कि ना दांत रोई आ नहीं पौड़ू की खोई अपने जिला में नु अपने जिला में एगो लड़का 100 रुपया खाती अपना माई के काट दिलस नु ऐसा बेटा के जियले आ कुत्ता के जियले बराबर है बा वही भगवान गणेश के कहे के बा हे गणनायक मंगल नायक अरे वेद पुराण के ज्ञाता हमारा पाता सबके मास्टर बड़ा के रखी अरे हमारा पाता बाबे अरे रौरे बानी भगियो के विधाता हमारा पाता रौरे बानी भगियो के विधाता हमारा पाता ही गणनायक मंगल अरे वेद पुराण के ज्ञाता हमारा पाता बाबे
रौरे बानी भगियो के विधाता हमारा पाता बावे रौरे बानी भगियो के विधाता हमारा पाता बावे गौरी के ललना गणपति के आरती उतारना गौरी के ललना हो ललना ए बाबा जी सुन ले बानी माता गौरा पार्वती पिता महादेवा लड्डुआ के भोग लागे संति कर सेवा आतने ना बाबा जी अछती चंदन पान के पानी के पाती जरला दिन राती परमादरणीय परम पूज्य श्री कृष्णा तिवारी जी हमरा के आशीर्वाद दलवानी महाराज जी के गोड़ लगत है ए गणेश जी और कृपा की लिखे जानो आनरा देख के गूंगा बोले अंधा आदमी देखेला गूंगा आदमी वक्ता विद्वान हो जाला बहिर आदमी कीर्तन सुने लगेला लंगड़ आदमी गाछ पर चढ़ जाला एगो हमार चेला बा लंगड़ा अरविंद सिंह अभियंता ओकरा पैर बा आ तबो घिसे त फिरता अनरा देख के गूंगा बोले अरे हमर चेलवो फानती खाता सबके पाता बावे भगियों के भी धाता सबके पाता बावे बाबा श्री राजेश पांडे जी आशीर्वाद दलवानी गोड़ लगता महाराज जी के ए बबुआ कहेल विजेंद्र बाबा यो कहेल विजेंद्र बाबा यो कहे विजेंद्र सभा की अंदर अरे हमारा खोली खाता हमारा पाता बावे अरे रौरे बानी भगियों के विधाता हमारा पाता बावे रौरे बानी भगियों के विधाता हमारा पाता बावे एक बेर महादेव का नाम पर सभे जयकार बोली हम कहे हर हर अरुआ लोग कहे महादेव एकदम सच्चा मन से बोले के बाद ये कम से कम 2 किलोमीटर चल जाओ सबे रेडी रही हर हर महादेव बाबा विश्वनाथ की माता बहन पार्वती के नाम पर जयकार बोली ये कुंवार लड़की बनाइयो बोली तो कौन बात नहीं है काहे कि कुंवार लड़की खुद दुर्गा जी होली ऐसा नवरातन में दुर्गा जी के मान के कुंवारी के पूजा कई जाला।
ऐसे कुंवारी के क्षमा बा, लेकिन जे सोहागवती बा हाथ उठाई। आज ये सोहागवती औरत हाथ उठा के पार्वती के जयकार ना बोली तो हम समझ जाए जे यहाँ के हाथ उठेला कब जब सास के झोंटा नोचे के होला तो तन देखी जे खाली मेले में घूम जाता जे घरों पूजवा होता तनी देखी हम तन देखे भाव सबे रेडियो जाओ चेकिंग में जे पकड़ा जाई ओकरा के 3 साल खातिर जेल में दे दिया। पार्वती मैया की बीमारी जात नहीं खेन बक्सा से एक आदमी बैठल बनी वहाँ के तो सोचनी जे क्रिया धारावता आ हम तो अपना सास के मरले बानी तजे सास के मरले बा चिंता मत करी ओकरो पतो आई तो कह जे आमा जी कानून रउए बनल बानी हेने आई मुंह धो ले बानी आई हाई खाली पेटे लेला दुगो रोटी चल के खा लेनी आई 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 हाई नाश्ता के बाद लेला सुते जाए का आई आई हाई सुते के पहले लेला रात में जगाए लेके हम खड़े रहे जे मारी अपना सास ससुर के एक बार ओकर बेटा मारी 3 बार यह कलयुग के सच्चाई बा जे बाप माई के सताई उहो सतावल जाए। जिस घर में माता पिता रोते हैं जिस घर में माता पिता रोते हैं उस घर में कोई देवी देवता नहीं होते हैं और जिस घर में माता पिता हंसते हैं उसी घर में सारे देवता लोग बसते हैं। शर्मा जी तनी हुरका उठाई एगो माई के पचरा गाय खावे वाली के उठाई बोला तो मैं कहा तो ले लो दोसर ले लो वो माइक ठीक रहे दोसर माइक बदल दी उठाई तो शर्मा जी घोसा जल्दी हेलो हेलो ठीक बा चल दमाई खावे वाली धर्म से तन को हमने के लाज नहीं खे धर्म से तन को लोग डर नहीं खे जेकरा मर्जी से गो पत्ता डोलता जेकरा मर्जी से दुनिया चलता आ वो माई के गहना चोरा के लेके चल गए सब देखी कौन दशा भई गहनो आ गई आ नातीराम भीतर ठुसाई गई आ चोरा के ले गए 50 लाख के तो किना गए 10 करोड़ के बताओ हिंकर गहना के चोराई हो मंदिर में से घंटा खोल लेता लो मेहदार के मंदिर में से 1000 घंटा चोरा ले गए सो अरे मंदिर में से घंटा खोलबो आज घंटा खोलबो सवेरे केहू ना केहू टांग दी केहू ना केहू पंडित जी जाई तो कोई जे घंटा नहीं के नया घंटा ले आओ तो उनकर तो घंटा कहियो बाजी लेकिन अपना विषय में सोच लो माई के घंटा कहियो बंद ना हुई लेकिन तहार जइया घोट टंगाई उनका तो सालों बर्बादी लेकिन तहार घंटा 10 दिन खातिर रही दादा आ वो टॉप टॉप पेनिए में छेद कर दिया आ 10वां दिन वो मार के फोड़ दिया जाए ए बबुआ खोल माई के मारी
हमारो में तनिक घी डाल दिलो कोथिए के बनली माई हो अरे तोहर मंदिरवा कथिए के लागल बाबा अरे कोथिए के बनल माई के मंदिरवा कोथिए के लागल अरे कोथिए के बनल माई के मंदिरवा कोथिए के लागल बाहो के बार कथिए के लागल बाहो के बार कथिए के लागल चुनरिया ले ले भैया चुनरिया ले ले भैया चुनरिया ले चुनरिया ले ले भैया चुनरिया ले